भुख लगी है। छा खावा मां मूंखे का त खाइण आहे शइ बि न। जेकॾहिं चोरी कयां त खला खावां, जेकॾहिं चोरी न कयां त बुख मरां। लॻे थो चोरी करणी पवंदी मूंखे। हा, मूंखे चोरी करणी पवंदी। ज़ैतून पटणा पवंदा मूंखे। ज़ैतून पोइ भले पादर खावां। हा ज़ैतून, मां अचां थो पटण। अचां थो मां, अचां थो। हे तांबा, ही भी अम्बा, भुख लग गया। मुखे भुख लगी आहे। सजा अंबा आहिनि। ज़ैतून, ज़ैतून यार, ही ज़ैतून जो वण आहे, हिनमें ज़ैतून कोन्हे। अरे ही त खाली पन्ना। ज़ैतून कजा, ज़ैतून यार, ही भी खाली आए। ज़ैतून में ज़ैतून भी ना है। छा खावां यार, भुख लगी आहे। हाणे त खाइण लाइ बि हिते कुझु कोन्हे। याला, तू ही कुझु ॾे मूंखे। ए ज़ैतून, तू ही मुंहिंजी का सहारो वाले। मूंखे भुख लगी आहे, मां छा कयां। ज़ैतून याला, हाणे तू ही सहारो आहे मूं ग़रीब जो। मूंखे ज़ैतून खपे। याला, भुख लगी आहे। मूं ग़रीब जी पारत ज़ैतून कराए। ज़ैतून ग़रीब जी पारत मूंखे भुख लगी आहे। ज़ैतून अच तू भला मुंहिंजो। अरे याला, वाह तुंहिंजा करम। मूंखे ज़ैतून मिली वियो। मूंखे ज़ैतून। याला, तुंहिंजा लख लख करम। अरे खाली ज़ैतून, मूंखे ज़ैतून ॾिनो आहे। याला, बेशक तू रोज़ी ॾियण वारो आहे। चोरी दा कन देखा अच्छा जी निर्मा इन्हें जो उसबा बना। अरे तुर बचो असा चोरे बार खाइदा दे सदा चोरी पटे खाया एकरो भी असा कौन खाए दिनन इन्हें जी मेरा अच्छा जन पलांत कन मन खारा वालन के दान इन पलांत कन मन हल मार पहले एकड़े दे तुझे करे पलांत इना का मान आई पलांत क्या वाए तो कड़ा पातर हड़ाल जा हां लड़ा
मामा ओ मामा ये पादर दे करीब खड़ी ने मामा अरे तू आया करे इन्ना जिदा घरे गई लिखी दो ने भाजी दो जी अरे चाला का तो पाने मिलंदा दी ना इन्ना जिंदा जे रात भाजी मामा अच्छा ही दो यार अजब हिकड़ो देतो न पटे यार ने मालिक दुकाए पे पादर आया नी हे छाए आयो मुझे भागे कुटियो नहीं दुकाए पे मुखे तुझे भागे हिम्मत नहीं पा कतरू चोरी कन केर बिना कुछो हिने तो मुखे पादर वाहे कने आदा पादर आदा अच्छा बा देखा रे अजो ने खल कर दी जा लगे कुछो यार से दो इन्ने मुके कुटे देना हां पान लिखी बियो हले आदा बस मरियो बिहार में खिलाफ लफ्ज भी कराई तो काकुल कर जाए हलदा मालिक का तुझे रंग या अल्लाह तूने डर या अल्लाह चोरी भी करने कुछ भी वने ना आई या अल्लाह तू इन चोरन को सुधार या अल्लाह पार तो दे